स्तन के दूध के आपूर्ति कम बा। महतारी लोग के सबसे ज्यादा चिंता अपना बच्चा खाती पर्याप्त दूध पैदा करे के क्षमता के बारे में होखेला। आम तौर पर ये चिंता महतारी लोग के स्तनपान खत्म करे आर्टिफिशियल दूध पियावे के विकल्प चुने के कारण बन जाले। स्तनपान करावे वाली महतारी में स्तन के दूध के आपूर्ति बढ़ावे में कवन खाद्य पदार्थ मदद कर सकता? ओरल गैलेक्टागोग के नाम से जानल जाए वाला पदार्थ दूध के उत्पादन के उत्तेजित करेला। कुछ हर्बल ओरल गैलेक्टागोग जवना के महिला अपना आहार में शामिल कर सकेली। वो हवे एक मेथी बीज। हरियर पत्ता मेथी के बीज में एस्टेरोजेनिक गतिविधि होखेला जवन की स्तन के दूध के उत्पादन में कारगर होखेला। मेथी के आहार में कवनो भी रूप में मिलावल जा सकता, यहाँ तक कि महतारी भी दिन में मेथी के बीज के चाय शामिल कर सकतारी। 2 शतावरी में फॉलिक एसिड, सी, अवुरी के जैसन विटामिन, फाइटोएस्ट्रोजन अवुरी ट्रिप्टोफैन भरपूर मात्रा में होखेला जवन प्रोलैक्टिन पैदा करे वाली कोशिका के बढ़ावेला जवना से दूध के उत्पादन बढ़ जाला। 3 अश्वगंधा जेकरा के भारतीय जिनसेंग के नाम से भी जानल जाला गैलेक्टागोग के काम करेला जवन की पोषक मूल्य के संगे संगे दूध के उत्पादन के मात्रा में भी बढ़ोतरी करेला। 4 अजवाइन के बीज में फाइटोएस्ट्रोजन के मात्रा होखेला जवन की दूध के उत्पादन बढ़ावेला। 5 मोरिंगा के पत्ता। सहजन के पत्ता के मोरिंगा के पत्ता के नाम से भी जानल जाला। मोरिंगा के पत्ता में फाइटोस्टेरॉल यौगिक होखेला जवना के लैक्टोगोगम प्रभाव होखेला। लैक्टोगोगम प्रोलैक्टिन हार्मोन के उत्तेजित करेला जवन की दूध के उत्पादन खातिर जिम्मेदार होखेला। गैलेक्टागोग के ही रूप फार्मा रूप में भी उपलब्ध होला जे पाउडर भा कैप्सूल के रूप में होला, लेकिन हमेशा एकरा के कच्चा रूप में ताजा सेवन कईल अवुरी कवनो ना कवनो तरीका से रोजमर्रा के आहार में शामिल कईल सबसे निमन होखेला।